कहाँ मर गे फेंकू हा? कहाँ कहाँ ए घर म मैं शादी कर परेंव? एती देखबे तो परेवा मन, एती देखबे तो कुकरी मन, एती देखबे तो छेरी मन, एती देखबे तो बछरू मन। कहाँ कहाँ चिंटू कर भाग जाथे। छेरी के डौका, छेरी के डौका। कहाँ ते रे? ए! का हो गे? अउ कइसे कुकरी मन ल ओलिहाय नहीं हस? काबर ओलिहांव मैं, इही करे बर आए हंव तोर घर म? ए पागल, इही करे बर आए हंव तो कुकरी मन चरत हे, चील उल मन उठा के ले जही का? वाह, चील उल मन उठा के ले जही। मैं अउ फेर घुसे रहिथंव, फेर निकलथे, फेर घुसे रहिथंव, फेर निकलथे, मैं अतके बुता करते रहंव। फैकल लगाबे त कति निकलही? फैकल लगाबे तेन फैकल ढकेल के निकल जावत हे। अउ वो छेरी ल हे दे हवा चारा? वाह, मैं उठा के बर ओ पेड़ में चढ़ के ऊपर निकालंव के काटंव। तो एक कन चढ़ जाते त का होतिस? मैं काबर देहां, तैं काबर हवस? नहीं तो मैं देला चराय गे रहेंव बुधारू ला। हाँ, बस एक ठो बुधारू के ठेका ले ले, बाकी सब के ला। जाबे चराय ल बे। हाँ, मैं चल दिहां। हाँ, चल जाबे अउ पेड़ म ना तोड़ तोड़ के खिलाबे इमन ला। तब मैं साड़ी पहन के पेड़ में चढ़हूँ? कइसनो कर चराय ल जाबे ना। माता इहाँ चरात रही, मैं अपन घरे के बुता ल कर लूँ, एखर ले बढ़िया। अब आगे ना लाइन में। अब आगे लाइन में। टर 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 करत रही। टर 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 करत रही था। तो चुपचाप रही, नहीं तो ना। तहूँ चुपचाप रही। चल, कुकरी मन ला पकड़बो। मार पकड़बो, चल ना। चल। चल। ता पकड़ना है, ती मोर को आते चल। छेरी के डौका, छेरी के डौका। हाँ, ऐसे पकड़, ऐसे पकड़। जबरन के गिरत हस, पकड़ ना ओला। तब वो पकड़ेस कि नहीं पकड़ेस, मोर पर तो बहुत लेक्चर झाड़। अरे, पकड़, दे, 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 दे। दिखत नहीं हे बे। तोला नहीं दिखत हे, तोर पकड़, ते पकड़ा गे रही, तेनो भाग गे। अरे। अगली नहीं मैं नहीं पकड़ों, तैं पकड़। पकड़ों करत हो। मैं नहीं करूँ, जा। नहीं करबे, नहीं करबे तो तोला खाए बर नहीं दहां। का कहे? खाए, खाना उना नहीं हे, एको कन। काबर नहीं देबे? तो पकड़बे नहीं रे। कभू जहाँ मैं नहीं पकड़े, मैं कुकरी ला अपन दाई ददा मन के घर में ना कुकरी ना बोकरा का मछ, का का के रहता, छेरी पटरू, कभू नहीं करे रहे, मैं जाने तोर घर में तो नहीं करे रहे तो करबे अब। करबे तो करबो अब। वो ले जी बिलई बन बिलवा मन हो। बढ़िया हे, ले जा, कम से कम एकर पीछा तो छूटही। हमर घर में ना इसना कुछ भी नहीं, फालतू फालतू के मत बोले करता है। ते कुछु नहीं रही तो का हो गया? अभी ना, अभी छेरी हवय, कुकरी हवय, अउ अभी ना बधिया नान हो, साल में ना 12 ठा देथे एक घर में गा। अरे, कैसे हो गए रे? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। अबे नानू बधिया, नानू बधिया ल तको चराय ल जाबे रे। मैं बधिया चराय जा, मैं बधिया चराय जा। क्या बोला तूने? मैं बधिया चराय जा। हाँ। हे भगवान, मैं कहाँ कहाँ शादी कर परेंव, मैं बधिया सधिया नहीं चराते, मत लेके लान में, मैं बता दे रही था। ले छोड़ भाई के, चल खाना बनाबे, चल। हाँ तो मैं रांधू रोज, बता दे रही था, लेकिन हाँ, बधिया सधिया लानबे ना तो सही बता, मैं भाग जाऊँ, मैं पैसा। अरे चल ना, टाइम होवत हे। नहीं तो। का कहे? कुकरी मन ला भगवार दे। फेंकू राम। आधा पाव पिया दे गोलू, बेवफा। हाँ, बैठे हो, बता। अउ खाना वाना खाए हस कि नहीं? हाँ? तो दारू पिए हस ना आज? दारू नहीं पिए हँव, दारू मोला पीथे। मैं दारू कब के छोड़ दे हँव जी। कब के छोड़े हस जी? अरे बहुत पुराना बात हे, तैं अभी कैसे गोठियात हस बात? वाह, तोर आवाज लगत हे पी पा के बैठे। अरे, वो पड़ोसी होही ना, ओकर आवाज आत रहिथे घर तक के आथे त। बात तो तैं मोर लंग करत हस, त कैसे आवाज आही? अरे, बात तोर में करत हों गा, मैं जानत हों, तोर में करत हों, गोठियात हों। हाँ, ले तो तैं मोर कसम खा ले, दारू नहीं पिए। अरे, तोर कसम खात हों। मोला तो यकीन नहीं होथे, तैं दारू छोड़े हस। अरे सुन, आज के बाद ना दारू के नाम मत लेबे, ठीक हे? हाँ। अउ सुन, तोर दाई के कसम, तोर बाबू के कसम, अउ तोर बहिनी के हे ना, ओकर कसम, वो सब पटपट ले मर जाए। पर मैं वो दारू पिएच नहीं हँव, त कैसे कहि देथस? हाँ, ले ले भाई, ये मोला यकीन हो गया त नहीं पिए। अरे, कुछ गोठियाबे। का चिंटू? अरे यार, फेर पी डरे हस तैं? कोन हस रे? अरे, एक पौवा बाँचे रहिस हे यार, दे हँव। अबे, कोन हस बता। चल रे रोगहा, मोला झूठ बोलत हे। नहीं पिए हँव कहिके बड़ा। अबे, तैं हर तोर आवाज किस आथे रे, टूरी मन कस रे? फोन में गोठियात हस तैं, कैसे बात करत हस? फोन में आथे गा आवाज ह। त? रुक, हेलो। ब्रेकअप आज के बाद त मोला फोन मत करबे कभी। अरे सारा बेटा, सुन एती। का हो गे? आज के बाद मोला फोन मत लगाबे, तोर असन कतको मिल जाही, चल। हाँ रे। अरे बता भाई, कैसे आयस यार? अरे एक पौवा बाँचे रहिस तेखर बर आए हँव। अरे जान लान भाई, देरी काबर करत हस? गिलास कति हे रे, देख तो कोन में। अरे, त पी डरे हस गा। हैं? कतका कन पी डरे हस तैं तो? पी नहीं हर दारू मोला पी भाई, मैं दारू नहीं करे कर भाई, तैं ह इतका कन मत पिए कर तैं ह। अबे साले, तो बाप के पीत होगा बे, हैं? कइसे बात करथस तैं हा? अरे, ओ दिन 10 रुपया मांगे हा, अउ 10 रुपया नइ दे सके हा, जी छुट्टा कहीं के। अरे यार, इतना पी के तैं हमर भुला गे, चाटे आज बे मोर मेर। तो दरवा मेर होही त जाके पी लूँ दू बूंद की क्या है? मत कही, अइसने कहिबे तैं। पिए नइ रहेस त बढ़िया बात करथस। अभी मैं तभी अच्छा बात करत हूँ। अभी अच्छा बात करत हस। ले ठीक हे, पारी आही बताहा ना, त अइसने बात करत हस ना। अरे बिड़ू, अपन को कोई टेंशन नहीं है रे बाबा। हिंदी, ओ, ठीक हे ना, चल ले, ठीक हे, मैं जात हूँ। मैं जात हूँ मैं। ए, पोटी भाई। हाँ, का हो गया? पोटी नहीं, टोपी कही पहली। टोपी भाई। हाँ। सुन ना भाई, पानी प्यास लागे, पानी नहीं ला मैं, तैं मर जा, कल काठी माठी मा, हाँ, ठीक हे। दे दे भाई, दे दे रे। पूनम, कहाँ रे? मोबाइल बंद हो गे। हेलो। हेलो। हाँ पूनम, मैं कतका मया करते हो बही, त कार छोड़ के चल देस वो। अरे पहली मोर बात तो सुन। अरे मोर बात तो सुन, होइच नहीं होते, बीच में मत गोठिया। मोर बात तो सुन ले वो। ले बोल ले। जब तोर शादी होइस न रे बही, त कतका रोए हँव वो, कतका रोए हँव। मोर शादी? हाँ वो। ए, बता पहली रोगहा, पूनम कोन हरे? कब ले कहात हँव मोर बात ला सुन, मोर बात ला सुन करके, मैं चमेली हरँव। मैं तोरेच में लगा रहे हँव वो। तोरेच में लगा रहे हँव, झूठ मत बोला, बतका टाइम ले मैं कहात रहूँ, बात ला सुन, बात ला सुन, अरे वो कका तो बाबू के नाम वो हे ना, ओ समारू, समारू, हाँ, ओकरे बेटी हरस ना, चमेली, ओ, पाँव परत हँव वो। त कइसे गोठियाथस, पगला गेस का, मोर कइसे पाँव परत हस? तोर नहीं वो, तोर बाबू के, अच्छा, कहि देबे, हाँ, वो डोकरा ला, हाँ, हाँ। हाँ, ले कइसे फोन लगात नहीं रहे मोला, ये बता पहली, रखत हँव। ए दे, बेंदरा टावर ला गिरा दीस, ले रखत हँव। का? रखत हँव, बेंदरा टावर ला गिरा दीस के हो। फिर फोन आ। हेलो। हेलो चिंटू। हाँ चमेली, फिर कइसे फोन लगाए? कोन चमेली? हैं? ए चमेली कोन हरे? तैं कोन? मैं पूनम हरँव, मोला भुला गेस। अरे हाँ पूनम। ए चमेली कोन हरे? अरे कुछु नहीं, वो दुकान में रहे ना, तो पानी मांगत रहिस हे, तेन लगे। अच्छा। हाँ। अरे सुने रहे हँव शादी करके त बड़ खुश हवस अपन पति के साथ। खुश हवँव। हाँ? मोर डउका ह, कहाँ पाबे, सुते के बेरा ओ बोकरा ल पोटार के सुतथे। अउ मैं ह मोर बर जगह मत बचाए, लेकिन ओ कुकरी अउ बोकरा ओकर अगल बगल में सुतना जरूरी हे। ओ देख बेटा, ओ का कहिथे, कब काय छेरी के टट्टी ल डार, ओती जाबे तो गाय के टट्टी ल डार, बस अतनेच हो गे मोर। कहाँ कहाँ तोर कर शादी करे वो तो मस्त काम हे, तोला मस्त काम करवाथे। का कहे? समझत नहीं, तोला कतका मया करत होही वो ह। ओ मस्त काम हे। त? कौन सा तरीका से ओ मस्त काम हे बता? अरे अतना मया प्यार से रखत हे तोला, जानवर के साथ रखत हे। हाँ, का कांदा के मस्त प्यार से रखत हे, जेन मेर नहीं तेन मेर गिरत रहिथे, हपटत रहिथे, मार देथे, जब पाथे तब, तब देखबे तब ओ कुकरी ल छेक कहिथे। अतना कुछ सहे पड़त हे मोला, कल बढ़िया तो। का होगे चिंटू? तोर आवाज के त कइसे करत हवस? अरे पगली, तोर ये बात ला सुन के ना मोर रोना आगे गऊ। तैं हच चिंटू मोर समझने वाला। ते अतका दुख दर्द हम हवच कहिके मैं नहीं जानत रहे हँव। अगर जानते हँव पहिली तो धर के लेग जा रहितेंव। बहुत भी कहत रहूं चिंटू, भले ते दारू ला पीथस, लेकिन कइसनो का बहुत अच्छा हवस। अरे फेंकू राम ला का बताऊं, जब देखबे तब कुकरी ल धरवात रहिथे मोर। ले ठीक हे, मैं आत हँव, तैं रेडी होके रहिबे। सही में चिंटू, मैं वही कहने वाला रहूं तोला, तैं आ चिंटू, मैं तोर कर जाहूं, चाहे कुछ हो, चाहे आर होय चाहे पार होय, मैं तोर कर जाहूं। तैं रेडी होके रही, मैं आत हँव, 5 मिनट लगही, ज्यादा नहीं। 5 मिनट बस लगही, ले त मैं अपन बैग पैक करूँ, ले ठीक हे, रखत हँव। ले ठीक हे। हाँ। आन दे, यही में बैठ जात हँव, यही में लग फोन लगा। हेलो। हेलो। हाँ, ये दे दुकान में आ गे, जल्दी आ। आ गे? हाँ, हाँ। ले ठीक हे, त मैं आवत हँव, फेर अभी फेंकू घलक छेरी चराए गे हवे। हाँ, हाँ, ले जल्दी आ, हाँ। ले ठीक हे, मैं आत हँव ना जल्दी, उही में रहिबे एती ओती। हाँ, हाँ, इहीच में बैठे हँव, जल्दी आते हैं। हाँ, ठीक हे। हाँ। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। पैसा कब देबे बे? यार, कोन आ जाए भाई? अरे भाई, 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 भाई। सुन ना भाई, 50 रुपया धरेच का दे ना। फिर साले तैं अइसे मोर 5000 पैसा लागत हे। 50 फिर 50 मांगत हस तैं, हाँ। दे दे, दे दे। तोर पैसा मैं बाद में दे दूँ। नहीं, तैं पहले मोर पैसा दे। पैसा तो नहीं हे भाई अभी, काबर कि पी पा देथस त उड़ा जाथे, अभी पैसा नहीं हे, काम बुता भी नहीं हे। पिए बर तोर पैसा हो जाथे, मोर पैसा दे बर। अरे पैसा रहिथे ते दिखस नहीं। ये तोरे साइकिल हे ना? साइकिल तो मोर हरे। हाँ, त फिर मैं तो पैसा नहीं देबे ना, साइकिल उठा के ले जाहूँ। भाई, साइकिल मत ले यार, काम हे मोर साइकिल। त मोर पैसा कब देबे बता? पैसा दे दन भाई, मोर पैसा होही, बिल्कुल तोर पैसा दे दन। नहीं, तैं मोर पैसा दे, नहीं साइकिल उठा के ले। नहीं यार, पैसा नहीं। तैं धरे होबे 50 रुपया। अब फिर तैं मोर पैसा लागत हस ना? पैसा लागत हे त अउ 50 रुपया जोड़ लेबे। नहीं, तैं मोर बाकी पैसा दे, तभे दूहूँ मैं, हाँ। अभी तो नहीं है भाई, ले ना। नहीं, मैं तो साइकिल उठा के लेगथों मैं। यार, अइसना मत करना भाई, सुन ना ओए, सुन ना भाई, सुन ना। मैं लेगथों, नहीं, नहीं, मैं तो साइकिल ला लेगथों मैं, हाँ। अरे नहीं भाई, नहीं यार। भाई। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, ना, ना। दाई, 5000 के चक्कर म तता बाँच गे मोर। तता। ए दाई, एखर 5000 के चक्कर म नहीं लेगों तता। सारा बेटा तोर 5000 के चक्कर म बाँच गे। तभे केहेंव रे भाई, भाई गे, नहीं लेगों मैं, हाँ। तोर गोलवा गोलवा गा। कौन सा बेटा रे? अरे तो कौन पीछू लाथे, सामने लाथे रे भाई। वहाँ मैं अतका बात मिला तो बढ़िया का कथे, सरप्राइज देहूँ कहिके अइसने करे रे। ले जी, का होगे, भोरहा होगिस हे, तहूँ पीछू ला, आगू ला रहिते तब बने रहितिस। तहूँ फेंकू कस करत हवस। सुन ना, सुन ना, सुन ना जी। हाँ। 5 रुपये होही दे दे ना, राजश्री खा के आ रहे, दे दे ना। राजश्री खा। हाँ, खा के आ रहितेंव कहा, मन लागिस, चुहुक लागिस त खा लेतेंव। लागिस त तुम देखा। ले, देख। छुट्टा के मारे को कहीं बात चल। तो पोट पैसा रखे होही जी। तोर हिरनी जैसे चाल। जल्दी आओ। मैं आ रहा हूँ। अबे, जरा देखे मत मन। हूँ, जल्दी आतिस नहीं। सुन न जी। का हो? राजश्री ल तो खा ले। हाँ। पर वो मोर साइकिल है ना? हाँ। साइकिल मा। साइकिल मा? हाँ। ले, कोई बात नहीं, तो कम से सुन ना कम ता, हाँ। साइकिल के चैन ला कोन ले गे जी? 200 धरेच का देना। चैन लगवा रहितेंव। ले चल, ओती लगवाबे, फिलहाल इहाँ निकलबो, चल। चल, चल, रेंगते जाओ। चला। रुक जी, वीआईपी फोन आत हे। सुन ना, साइकिल ला धर ना। ए, ओमा, हाँ, एला दबा ना, ओमा। कोनो देख गाड़ी, चल। नहीं, हाँ, ले रेंगा ना, चल ना। मैं बात करत हूँ, चल। चल। हाँ, चल। आ, अजी दी घर हरे, दे दे। हाँ, आ, इहें जाबो। सुन ना जी, हाँ। मोला भूख लागत हे, किचन कती हे? तो भूख लागत हे? हाँ। आ, दिखात हँव। हाँ, चल। ए दे, ए चूल्हा ए दे, ओ दे माटी हे, अउ मैं सान, अउ ए चूल्हा ल ना रिपेयरिंग कर दे, ठीक हे? अउ ए तावा ल ना माटी तोल म मस्त से रगड़ रगड़ के, रगड़ रगड़ के धो, तहे रोटी बनाबे म। अउ ओ सुपा हे, ओ सुपा म चाउर ला फुनबे, ठीक हे? काम ले चेता देव ना, अउ मैं आत हँव ओती बर ले, ओ साइकिल ला बनवा के, ठीक हे? ते काम ला करके रखबे। तैं ह मइके म बइठे रहिबे का ओ, तोला देखे नहीं। एक तो हवा नहीं धोआथे, ऊपर से मैं कहाँ कहाँ आगे मैं खले चल मोर फेंकू रहिसे। कम से कम बेचारा मोर खाए बर तो देवय, भले कतको बस्ता। ले लाओ, बन गे वो। का कांदा बनी है, धोआते नहीं है। अरे तो रगड़ते से नहीं बने वो। रगड़ते से, सुन ना जी। का मैं कहत रहे हूँ। हाँ। मैं तुमन ले अब्बड़ मया करथस ना? हाँ, मया त करथँव। त कैसे? मैं जानता हूँ। चल ना, होटल में खाए बर चल देते हैं, कब के धोआत हँव, धोआते च नहीं। सुन ना, तैं ह होटल कहिथस ओ, मोर बबक, दादा, ददक, बबा, का का किथे, तेन मन आज तक के होटल के एक शकल नहीं देखे, अउ तैं किथस, होटल में जाके समोसा खाबो किथस ओ। सुन ना, सोना चांदी लाए होबे दे ना। मैं कुछ सोना चांदी नहीं लाने हवँव। ओला बेच के मस्त होटल, रेस्टोरेंट में बैठ के खा रहिते। रेस्टोरेंट में खाए थे, तोर करा एको रुपया नहीं है। अरे, एको रुपया के बात किथस ओ, कर्जा ले हँव तेन मन आ जही ना, उहू मरत ले मारही तइसे लागत हे। त तैं लाए होबे सोना चांदी दे तो। ते चुपचाप रही। हे भगवान, कहाँ कहाँ मोर करम फूट गे। एकर ले अच्छा तो मैं ये को नहीं आ रही, तो ना वो बताए तो सुन, ना मैं तोर कर रहँव, ना मैं ओकर कर रहँव, मैं जात हँव अपन घर में फेंक। कांदा, ए, बैठ। कांदा के जाबे घर में, कहाँ जाबे हो? मैं तो ढिंढोरा पीट के आ गे हँव गांव भर में वो कि मैं फेंकू के डौकी ल भगा के लात हँव। वो कुछ हो, मैं अपन दाई घर जाके रही हूँ, कम से कम वो खाए बर तो मिलही यार, मैं भूख अरे तैं कहाँ जाबे अब, तैं इहाँ आ गे हस, अब इहेंच रहिबे तैं, ठीक हे? जेन बोलहूँ तेन करबे, नहीं करबे त गड़त ले मारहूँ, बता। दादा, मोर बाल ल छोड़ ना, मोर बाल ल छोड़। हाँ, बता तो। अरे, मैं रुक ते। ले, कैसे? जेन कहत हँव, तेन चीज कर, तैं तावा ल धो के ला अउ चूल्हा ल रिपेयरिंग कर। ये तो परही डंडा डंडा बतात हँव मैं। छोड़ मोला। मैं अपन झोला धरे हँव, भागे नहीं हटे। कैसे? कहाँ जाबे? मैं अपन दाई घर जाहूँ। पहिली मोर जतका खर्चा होइस हे, तोर लाय ल गे रहेंव, त ओकर पहिली चुक्का कर। का खर्चा होइस? जब गे हंव, मैं ले गे हंव, त मोर कार ल एक झन ले गे। अउ आगे गे हंव, त एक झन अउ बाइक ले ले गे। अब कुल टोटल होथे 15 लाख रुपया निकाल, ओकर बाद ते जा इहाँ से। 15 लाख? हाँ। नहीं तो तोला सोट डारहूँ मैं, मैं बता। त सुन ना जी, मैं लागथे, मैं गहना लाने हंव कसन, मैं खोज लेथंव। तब तक ना, ते एक काम कर, अभी मोर टाइम लग जाही खोजे में। हाँ। त ना, ए दे ते, हाँ, ए दे 5 रुपया धर, अउ जा गुटखा खा के आबे, तब तक मैं खोज के रखहूँ, ताहन तोर पूरा पैसा 15 लाख 900, ठीक, तोर पूरा पैसा वापस कर दूँ सूद समेत, ठीक? हाँ, ठीक तो कहाथे। जान दे साले ला, मोर तो कतको झन आइटम हे। ले ठीक हे, मैं जात हंव। हाँ, ठीक हे, ठीक हे। ते खोज के रख, हाँ। हाँ, जा। हाँ, जान दे, जान दे पहले। जा, मैं भाग लूँ। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गए भाई, तोर तो पूरा नाक ला कटा दिस यार। नाक ला कटा दिस? रे, उसना नहीं। हाँ? तो तोर तो बाई ह कहाँ सो भाग गे ना? हाँ यार, भाग गे यार, वो तो कुछू नहीं करत रहिस, घर में रहत रहिस, छेरी पठरू मन ला देखत रहिस, तेन में। इज्जत रहिस भाई एकर। अरे, गए बेचारा कैसे करही, नाक ला कटवा दिस एकर। पूरा उठना बैठना मोर गए हो गया। अरे, चार झन से उठत बैठत रहिस हे, तेनो गए। अब गए बेचारा के नाम हे इसने, नाक तो इसने कटा गे, अब का करही अब? पंप लगे। हाँ, हाँ भाई, देखो। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। का करत हस यार, एकदम लइका सन खेलत हस। तोर सो एतका बड़े कांड हो गे हे, हैं? अउ तैं ओ लइका सन खेलत हस। मैं ना अपन सब गुस्सा ल उतारत हंव एमा। अरे, काय म गुस्सा उतारत हस भाई? त कैसे करंव त? अरे भाई के ले चल, ठीक हे, त मैं जात हंव। हाँ, हाँ, ले, है ना? ठीक हे, जात हंव। सुन ना भाई। का हो गे? तो गुस्सा उतारे के दवाई बता। गुस्सा उतारे के दवाई? हाँ, दिमाग बतात हंव तोला ना। हम बता। चल ना, अच्छा मार के आबो तेरी। बे! साले, मैं आज तक उतना हे हो गे, कुछ भी होवय, लेकिन ना मैं हे ना दारू भस ला हाथ नहीं लगांव, जान ले। पैसा दे। तोर लगात हंव मैं। तोर पैसा दहूँ, साले अलग से मोर डौकी भाग गे, तेन में से पैसा मांगत हे दारू पी बर। अरे काकन पुरो दे ना। ते जा यार, ते हा यार। सारा कन पिए खाए बर आ रहे हैं, कुछ नहीं मिलत हे। ले। ते कहाँ गे रहे? मैं? हाँ? ओही खेत मन डहर गे रहेंव, कनी धान उन ला देखे बर। त सुबह 4 बजे देखे ल जाबे? हाँ, चल दे रहूँ, त रोज रोज जाथस, एकर ले मैं सोचेंव आज मैं चल देथंव। अरे, अतना ख्याल वाली, का धान बोआ हे, बता चा। सरना, सरना। सरना, सरना, धान बोआ हे ओमा बे। सही हे, आने खेत ला देख पारे हूँ जी। अरे, सब तो जानत हंव, कहाँ गे रहे, समझ गे। अब कैसे करूँ? सुन ना जी, सॉरी जी आई। सॉरी जी आई करत हव। नहीं, ऐसे नहीं करती। सॉरी जी आई। I am sorry. पूरा गांव बस्ती में पूरा इसने, पूरा का बतावंव तोला? का बतावंव? ले, मैं मत बता जी, कोई बात नहीं, लेकिन सॉरी जी आई। बधिया चराबे। बधिया? हे भगवान, बधिया, बधिया काबर कहिथस? बोकरा चराबो ना जी। बोकरा ल भी चराबो, बधिया भी नानहूं। ते बधिया उधिया बात मत करे कर। मैं नहीं बधिया उधिया नहीं चरांव। हमन ना जी, दुनों झन एक साथ कुकरी ला कुदाबो ना, उतराबो, आई? हाँ। हाँ, ते मान गेस ना जी, मैं जानते रहेंव जी, मोर फेंकू, ते मान जाथस कहिके। ते अच्छा जी, ते बहुत अच्छा जी, ते हे ना, का कहिथे, पूरा दुनिया में सबसे एकदम नंबर 1 पति हे। हाँ, तब फिर बधिया चराबो। मैं तो नंबर 1 खात हंव ना, ते बधिया नहीं लानस ना जी, आई। नहीं तो नंबर 1 हे, लेकिन वो 12 ठा देथे वो एक मस्त। अरे मस्त बिजनेस करबो रे। तो मैं बधिया नहीं चरांव ना। अब बतावे ना रे। नहीं चराना है। चराबो ना। ले ठीक हे ता। हाँ, त लेकिन हे ना, वो छेरी सुतथे ना हमर साथ में, हाँ। त वइसने वो भी सुतही। मैं कोन मेर सुतहूँ? साइड में रे। वो भी का होही बेचारा, नानुक रही लइका बरोबर। नानुक रही लइका बरोबर, हाँ। छेरी नो हे वो। छेरी के डौका।